आज देखो, हमर सामने लाइव विराजमान हे, एक बार जोरदार ताली से स्वागत होना चाहिए। छत्तीसगढ़ के नाम ला देश दुनिया में, रामायण के एक अलग पहचान, अउ सत्य कड़वा होथे, लेकिन ओला कैसे सुंदर ढंग से बोले जाथे, ये हमर कामता महाराज जी बताथे। अउ हमर संत परिवार के, हमर सिरकट्टी आश्रम सिया भुवनेश्वरी शरण जी के आप शिष्य परिवार के हो, आप मंच में विराजमान हो गए हो। अउ हम फरमाइश करेन भाई तुंहर डाहन ले कि शिवे बिहाव सुनबो कहिके। सुनहू नहीं शिव बिहाव? कौन कौन सुनहू, हाथ उठाओ। क्या बात है, बोलो भोले बाबा की। तो बहुत सुंदर मंच पे विराजमान हवे अउ आप मन सब बड़ा गुरतुर भाषा में सुनहू, आनंद लुहू। अभी जब तक संत मन के आगमन मंच में नहीं होही, तब तक ये मंच आपके, आप बिल्कुल प्रेम से हमन ला आनंद से विभोर करो। अंत होके निकल गे, शरीर ला दाह संस्कार कर दीन। राम बोला लइका रोत हे, अउ घेरी बेरी माँ कहि पुकारिस ना, तो पार्वती का आसन डोले लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। कि और मेरा कोई नहीं माँ, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। घेरी बेरी माँ कहि पुकारिस हे, तो जगत जननी पार्वती मैया, है नी, आसन डोले लग गे। शिव जी ल कथे, भोलेनाथ, ये लइका के जीवन में दुखे लिख दे हस ओ। होते साठ महतारी बीत गे, पिता प्राण ल त्याग दिस, जे पोसत रहिस तहू महतारी प्राण ल त्याग दिस। ये लइका के जीवन में दुखे लिखे हस। शिव जी कहे लगे, पार्वती, अरे आगे चल के बड़े जान संत बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीवन में दुख ल भोगे नहीं रही, त दूसरा के दुख ल कैसे परखही? कैसे? संत मन के जीवन ह दुख से भरे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अपन दुखे ल नहीं भोगे रही, त दूसरा के दुख ल जानही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई संगत तो लगा दे महाराज। तब शिव जी के चेला रहय नरहरि महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरहरि ल कथे, नरहरि। कथे, काय गुरुजी? एक काम कर, वो राम बोला ला तोर संगत लगा ले, साधु के संगत लग जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ गुरुजी, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हों कहिके धरिस कमंडल, माला धरिस, अइसने माला। हमरो गुरुजी देहे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे। है नी? धरे माला कमंडल खड़ऊ अउ चले लग गे नरहरि महाराज। कहाँ आथे? राम बोला करा। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो, सब ल गाना हे। नरहरि महाराज भजन करवात हे दादा, है नी? आपो मन सब, हाँ, भजन में शामिल हो जाओ, हाथ ऊपर जोरदार। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीता होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु पहुंचे लग गे। हाँ, अब देखिस रामबोला ल त कहे लगे, बेटा, का नाम हे तोर नाम? कथे, रामबोला हे गुरुजी। काकर सन रथस? कथे, मोर कोई नहीं हे गा, अउ जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे। चल मोर साथ अयोध्या जाबे बेटा। कथे, हव गुरुजी। धर कमंडल, साधु धरात हे नी, साधु के संगत लग गे, धरिस कमंडल, आघू आघू गुरुजी अउ पाछू पाछू रामबोला लइका चले जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सर रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हमन कतका मार गारी खाएन तेल हमन जान। साधु मन सर रबे ते खतरा ए। हाँ, ओकर बर सबो अपन ए अउ सबो बिरान ए ददा वो। हाँ, एक तो मया करही ततका जुवार अइसे मया कर दिही, अउ क्रोध होगे नहीं त भगवान नहीं बचाए तोला, मैं बता देत हूँ। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। हाँ, 12 साल साधु सर रबे, त उंकर गोठ बात ल पतियाबे, जानबे। हाँ, भोजन पाय ल बइठ गे, त पानी जेवनी डहर रहना चाहिए। एती माड़ गे नहीं, चिमटा बरत जाय। कइसे? हाँ, ई डहर पानी, ये हाथ के उपयोगे नहीं करना हे। ई में खा अउ ईच में पी, वो छड़बड़ाय कहीं हो, देखे जाय। अउ तीन घांव चिल्लाथे ओमन, "सीताराम" कही मतलब पोरसोना ले दा। फेर दूसरा चिल्लही, "सीताराम" कही मतलब हव, समाप्त कर ओला। तीसरा घांव अउ चिल्लही, "सीताराम" मतलब उठ, अउ बांचे हे कही कहू खाबे नहीं, लाते लात दे दिही। दरिद्र यहाँ खाने के लिए आए हो कहे। कइसे? साधु मन के अब्बड़, हमन पोरसत रहन भोजन साधु साही में, तब आश्रम में, हे नी? हव। सिरकटी आश्रम, हमर गुरु आश्रम, उहाँ जतका मूर्ति निकलथे तेकर मुड़ी नी रहय देवता मन के। हव, सब मुसलमान शासक के समय के बात हे वो। हव, सब मूर्ति खंडित करिस ते समय वो जतका मूर्ति निकले हे, हव, ये हे नी, शिवनाथ नदी हमर हा, हव, पैरी नदी, हाँ, सोढ़ू नदी के तीर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने लगे हे आश्रम, हमर गुरु आश्रम, सिरकट्टी आश्रम। हाँ, महामंडलेश्वर, हाँ, श्री सिया गोवर्धन शरण जी अभी महंत हे उहाँ के, अउ हमर तो गुरु जी परम धाम चल दिस। हाँ, श्री श्री 108 श्री सिया भुवनेश्वरी शरण जी व्यास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे कृपा हे तो आज जगह जगह हे नी, हमन कथा बोलत हन दाई ददा हो। वो गुरु कृपा नी रहतिस त फेर कहाँ के इहाँ अइसने समय बनतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन सन भोजन पाय ल बइठ गे, त नियम में भोजन करना हे ददा। हाँ, भोजन परसत रहन साधु मन कहे, "राम रस ले आव।" हमन कथन, "आमा रस कथे ते नानतेन, राम रस काय ददा?" नमक ल राम रस कथे साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लवन बिना बहु व्यंजन जैसे, सबो मटेरियल ल डार देस, हे नी, सब्जी बनात हस तेमे, अउ नमक ल झन डार, समझ ही? अउ ते कहींच ल मत डार जी, नमक ल डार दे, ओमे खा डारबे। त अमृत के बरोबर राम रस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम रस ल नानेन तहन लंका ले आव कहत। साधु मन लंका कथे, लंका ले आव। हमन कथन, "ये लंका काय ददा?" त मिर्चा लंका कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जलाय काम करथे नी, त साधु मन मिर्ची नी कहे, लंका ले आव कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त साधु सर रहे 12 साल साधु के टोल, तब सीखे एक बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हव। हमन अइसे मुंह ढांके रथन, अइसे आरती पूजा करथन त, हे नी, दाढ़ी मेछा बढ़ाए हन। हव, हमन सखी संप्रदाय के, हव, हमन सीता जी, सिया भुवनेश्वरी शरण जी व्यास के चेला आन, त हमन सखी संप्रदाय सीता जी के चेला आन। कइसे? चूंदी दाढ़ी मेछा बढ़ाथन ते, अउ वो इकर खड़े रहिस, नी देखे हे? हे नी, वो मन ह दास संप्रदाय के, त वो मन ह, हाँ, चुंदी उंदी नी राखे, ठंग-ठंगा वाला हे वो मन। हे नी, वो अइसे वाला, हमन अइसे वाला, अलग-अलग संप्रदाय हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मन शिव जी पुजारी, हमन राम कृष्ण पुजारी, हमन वैष्णव धर्म वाला, वो मन शिव धर्म वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भेद नहीं हे, वो सबे एके, राम के, हाँ, पूजा शिव जी करत हे, शिव जी पूजा राम करत हे, लेकिन हमन इष्ट मानत हन, तेकर तो अनुसरण करबो। हमर इष्ट राम हरे, त उंकर इष्ट शिव हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात तो सुंदर। 12 साल साधु सर रहिस ना, त मुंडन संस्कार कर दिन, जनेऊ संस्कार, हे नी? 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। अब तोर नाव ल बदलबो बेटा, त मोर नाव बने नाव हे गा रामबोला। रामबोला किहिस तब कहे लगे रे, ये तोर छठी नाम। अउ साधु बन गे त दुनिया बर मर गे अउ दुनिया बर जी गे। तोर नाव ल बदलबो, प्रभाव उच रही लेकिन नाम अलग रही। त का नाव रही महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों के चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुनिया में धरम कमाबे, दुनिया में धरम कमाबे, रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुलसी दास नाम पड़ गे ओ लइका के नाम, संत बनही आगे चल के। अब सब जानत हो, कथा त अब्बड़ हे, लेकिन समय का अभाव हे। अब हमर संत मन के आगमन होने वाला हे, तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन बानी, तहन विराम देबो। हाथ ऊपर जोरदार। हाँ, आपो मन ला संत के दर्शन करना हे, हमू मन ला करना हे, अउ सौभाग्य तो ओकरे बर मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर बानी विराम देबो। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के भजन करना हे, हे ना? राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय जोर से बोलना हे, जयकारा जोर से। अउ आत ले इहाँ अउ आ जान, अइसने जयकारा बोलो।